ए जी, सुनत हस? चला ना पूजा करे। लेडीज फर्स्ट होथे, तैं ए बाजू आ, मैं ओ बाजू जाहूँ। हाँ। मैं तोर हाथ त पकड़िहौं जी। हाँ। तब बन करथे पूजा, देखे होबे, अउ भागवत रामायण वामायण। ले चल, चल, महूँ काम हो जाए, बस लेट हो है। चला ना हो, खाना खा लिया, पूजा भी हो गए हे। चल ना, चल ना, हाँ, निकाल ना, चल ना। हाँ, चला तो। हाँ, ले निकाल। ले, ले, महूँ का टाइम होथे, जल्दी तोर खाना के निकाल रे भाई, जल्दी जाहूँ महूँ, हाँ। एक तो गर्मी के दिन अतका गरमाथे, चल, मंदिर के आथे तको घाम में जाथो बहन। अरे, एहू काखर फोन आए रहे। एहू का बिच्चे लगाना रहिस। का करंव? ए लंग गोठियाहूँ, त ते डौकी सुन डरही। ओ पार गोठिया लेना चाहिए। ये आवाज थोड़े। ले ते खाना निकाल ना भाई, थोड़ा अंगना में, हाँ। हाँ, जल्दी आओ। हाँ, दुकान ले फोन आ गए जी, ये दे, ते खाना निकाल, ठीक है? हाँ, हाँ। अरे, आज तो हम पगली, घर में मोर बाई हर हे, तै काहे मरत हस? तै वही गार्डन में बैठे रही ना। गार्डन में ते बैठे रही, मैं आत हवे ते 10 मिनट में पहुंच जात हूँ, हड़बड़ा मत। अरे मोर रहते तै काहे चिंता करत हस? आत हूँ ना मैं, हाँ। ओही लंग बैठे रहिबे, देखबे एती तेती झन जाबे। हाँ, हाँ, ठीक है। बस ना। आवत हूँ, आवत हूँ। अउ तहूँ देखे ताखे नहीं हस। हाँ, तै हाँ खूंटाघाट के चढ़ावलेच म रहिबे, हाँ, आप तो घूमबो ना दुनों झी। घर म बाई हे ना, काम ले जात हूँ कहिके बहाना करके आहा, कइसे करिहौं, खाना निकालत हे ओहा। अरे, ले बइठे रहिते, वही लंग मैं खाना नइ खवात हूँ, ठीक है? हव, हव। चल, चल, चल। अरे, सुन डरही त बड़ा गड़बड़ हो जाए। सुन डरे। चल, चल, ठीक है। वो बड़ा फांदा कर दीस। बड़ा बढ़िया मिठाई हे जी, सब्जी हाथ के। हाँ। हाँ, बड़ा तोर हाथ के पगली खा दे। ले चल, ठीक है, मोरो बेरा होवत हे। हाँ। ठीक है ना? हाँ, ठीक है। ले तो फिर आराम करबे तहूँ, हाँ? हाँ। काहे बेरा होथे कि ग्राहक के सवाल रहिथे ना। हाँ। आजकल ना गर्मी के दिन में जल्दी सौंकेरहे नहा ले तो बढ़िया लगथे। नहा डारे का जी? नहा डारे, नहा डारे। चलन पूजा करे जाबो। जा न रे, आज तहीं पूजा करके आ जा। नहा तो डारे हस तो चल ना। देख, महूँ दिन भर ना जाए थों कि दुकान उकान कती थक जाथों, ले तैं आज अकेला पूजा कर ले। ले जात हूँ तो। ठीक है ना, जा, हाँ। जा। ले जा, अबे उसरा के खाना ना निकालबे। हाँ, हाँ। जाहूँ ना, ले जा। चल, कइसे करबे अब, एकरो रस के रहे ल परथे, फेर उहू के देखे ल परथे, तभे बनही। एती तो एक झिन म तो गाड़ी ढुलय नहीं, कइसे करबे? चल, अब एकरो को देखिहौं, ओखरो देखिहौं, तब तो बनही। अरे, आत हूँ, ओखर लिए चिंता काहे करत हस? मोर रहत ले बिल्कुल चिंता करे के जरूरत नहीं है। का है, मोर बाई है ना, पूजा करे गए हे मन। अरे, रह लो, थोड़ा टाइम। दे तो जी तोर मोबाइल ला। कइसे, का हो गयो? अरे, मोर मइके फोन लगाना रहिस भैया मन तेर बात करे बर। रात दिन तोर भैया, भैया। ले ना, ले ना, तैं एक काम कर ना। हाँ। जा न तैं पानी लेके आ। हाँ। त हाँ, मैं देत हूँ, लगा लेबे। देबे अउ? अरे, तोला नहीं देहूँ त काला देहूँ, हाँ। पगली, ले जा, जा। ले आत। जा, पानी लेके आबे। अभीचे फंस गए रहे। वही कारण कहिथंव, बेरा कुबेरा म झन लगाए कर। ऐसे, ऐसे ले चल रखत हंव, मोबाइल ला मांगत हे, कइसे करिहूँ? ठीक है ना, आवत हंव, आवत हंव, चिंता मत करबे, हमारे मोर रहते तोला। हाँ डार्लिंग, चिंता मत करबे ओ, ओही चिलम मुलाकात होही, प्लीज, प्लीज यार, प्लीज छोटी, चिंता मत करबे। ले चल रखत हंव, ये आवत हे। तोर हाथ के हरियर चूरी, तोर कान के झूले बाली, तोर माथ म बिंदी लाली, मोर दिल धड़काने वाली, तोला देखे बिना सुरता सतावे। बात करबेच कर। हाँ, मैं भैया मन तीर बात करे हूँ। ले तो तुरंत बात कर, तहाँ देबे, ठीक है? त कैसे, एक आध घंटा नहीं बोलूं का? मोर ड्यूटी जाए के बेरा हो है। एक काम कर ना, संझा हो तो गोठिया ले, मोर बेरा होवत हे। दू टपकी तो बोलते हो। ओदी ग्राहक मोर बिचक जहे रे, ते समझे का नड़ही आज का निंगा। निंगा नहीं है गा। देख, कब मोर डौकी मया करथे, तो भगवाने जानत हो। चल आत हंव, ठीक हे। का हे, मोर बाई ह मोर बर अब्बड़ मया करथे रे, फेर तहूँ को नइ छोड़ सकंव, उहू को नइ छोड़ सकंव। अब बाई ह बाई होथे पगली, तैं समझबे तब। वही कारण कहेंव तोला, तहीं शादी कर ले, तहीं शादी कर ले। नाटक करे, त मैं का करंव? बाई का तो देखे ल पड़बेच करही। बाई ह कोई के बाई होय, सदा दिन काम आथे। अब लइका छोड़ दे कथे, तेला मैं कहाँ छोड़े सकहूँ? फेर तहू ले नइ छोड़ सकंव ना। ठीक हे, चल मैं आवत हंव। जानत हंव मोर बहिनी ह थोड़ा आनेच किसम के। हट गा, मैं नहीं खाऊं। खाने में तो नाव लेके समोसा लाए हंव, वो संगी तको दोती बर कहे आत हंव कहिके। ले, ले, ले। व्हाट्सएप मा गोरी तोला वो, व्हाट्सएप मा गोरी तोला वो। अरे तो भैया ये काय गा? अतका सीधी मोर भौजी, ये भैया ला देखत हंव तो ये टूरी लंग ला घुमात हे। एला तो भौजी ला जरूर मोला बताना हे रे भाई, चाहे कुछु हो जाए। भौजी। हाँ देवर जी। अरे तुम कुछु सुने हव, देखे हव? नहीं, मैं तो नहीं सुने हंव। अरे तुमन कुछ नहीं समझा, मैं तुंहर पूजा पाठ का देखथंव, तुंहर भक्ति भावना का देखथंव, तेन ह मोका समझ नहीं आय। अउ वो भैया के, मोर आधे भौजी अउ मोर भैया के देखत हंव अत्याचार करना, तो मोका नहीं सहाइस हे, तेखर ले तुमन ला मैं कहे आय हंव। नहीं हे जी, ओहर अइसने आदत मा। अरे तुमन नहीं जानत हव भौजी, ओह ना एक झन शहरी टूरी के चक्कर में परे हे। अउ खूंटाघाट में मैं एक दिन देख डारे हंव घुमरत, एकदम अइसे धरे कंधा में कंधा, ओकर आइसक्रीम ला वो खात रहिस, ओकर आइसक्रीम एक, अउ वो नरियर पानी जानथव? हाँ। ओमा दू ठी पाइप खुसेरे रहिस हे, एक ठी तीरत रहिस अपन कति ले। तो वो तो काम बस, जे काम में जात हों कहिके घर से वो तुमका अड़ही बना के जात हे भौजी, तुमन नहीं समझत हा, तुमन ओकर बातें का नहीं समझत हा। एक झन टूरी सो को ना लट सट हे भाई। तोर तीर कुछु सबूत हे ओखर? अब सबूत तो नहीं हे भौजी, पर अब सबूत मोका लाए ला परही भाई। त अइसे दूसर के घर में आगी नहीं लगाना चाहिए। नहीं भौजी, मैं काहे आगी लगाहूँ, बतावा तो। पर नहीं जी, ओहर अइसने नहीं हे, तुमन अइसने बोलथा मोला। नहीं बोला, सुना, सबूत लाहूँ तेन दिन मानिहा ना। हाँ। हाँ, तो लेवा इधर ना, फोटो खींच के लाहूँ अउ तुमका देखाहूँ, तब तुम जानिहा। लेवा, फोटो खींच के लेहा तो देखइया। हाँ, लेवा, अभी मैं जात हूँ। हाँ। हाँ। हाँ भाई, ये दे आए हों खूंटाघाट कती, कल काम मोर पूरा नहीं होय रहिस हे, तो मैं आए रहेंव, देखत हूँ, थोड़ा घूम के आऊ, पता करत हूँ, तो तोला मैं बतात हूँ भाई फोन करके। हाँ, हाँ, ठीक, ठीक, हाँ। अरे, ये भैया फेर टूरी का लेके आए हे। वो दिन भौजी ले कहेंव तभो नहीं मानिस रे भाई, आज तो एकर वीडियो बनाहूँ अउ भौजी ले बताहूँ तभे मानही। हाँ, रव, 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 मैं वीडियो बना लेता हूँ पहली। तैं कइसे नहीं मानबे भौजी? तैं मोला चुतिया समझत रहे, तोरे बर कहत रहे, तभो तैं मोर बात नहीं मानत रहे। अब तोका देखाहूँ भौजी, तैं कइसे नहीं मानबे बात का। मैं दे प्रूफ धरे हूँ मैं। करत हस भौजी? ये तो बेरी छूट गे जी, एला बांधत हूँ। हाँ, तैं वो दिन मोर कहना ला नहीं मानत रहे, है ना? भैया के ओइसने चाल चलन हे अउ नहीं छूटे हे, मैं आज सबूत सहित लेके आए हूँ। हाँ, देखिए। कइसे बोलथा जी तुमन ह? मैं सही बोलत हूँ, तुमन अड़ही सीधा साधा कुछ नहीं जाना तुमन। हाँ, देखा ये दे वीडियो में, आज ना मैं फोटो खींच के लाए हूँ, देखा एकर गम्मत का, कोन टूरी काकर संग का करत हे, तुम मोर बातें नहीं मानत रहा, देखे ना? देख डारे जी। अब अतको में तुहर आँखी नहीं खुली भाई, तो मैं अब कुछ नहीं करंव। मोला जेन देखाना रहिस देखा डारे भौजी, मानिहा त मान ले, नहीं तो ए दे मैं जात हूँ, ठीक है? मया के बंधना तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया, सरी दुनिया, चाहे जरी जरी मर जाय हो, सरी दुनिया। मया के बंधना तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया, सरी दुनिया, चाहे जरी जरी मर जाय हो, सरी दुनिया। मया के बंधना तोर मोर नइ छूटे हो। मैं नहीं समझे रहे, इतना बड़ा मोला धोखा दी। मोला इतना ओला चाहे हो, प्यार करे हो, आज वो दूसर संग घूमत हे फिरत। अब मैं नहीं रहूँ एखर बर, अब मैं जात हूँ अपन मायके। देखो, काम धंधा ले आबे ना तो बड़ा लेट हो जाथे। हाँ, बइठे हस तो। कइसे रे, का बात हे? आज कितने कइसे रोवत हस? अरे पगली, बताबे त तो महूँ समझिहूँ कुछ। तुमन काम के बहाना म कहाँ जाथव? काम म जाथव त खुद जानत हस, रोज नहा खा के सुबह काम म निकलथे त खुद जानत हस। जब मोला पता चलिस हे तुमन दूसर लड़की घुमात हव। अरे का बोलत हस रे, अइसे कुछ नहीं हे, सब तोर सोच गलत हे। नो हे जी, ये मोर फल हे ओहर, इतना पूजा पाठ करथव तुम्हर बर, त ते मोर पीछे ते मोर लड़की घुमात हव। मैं कोई नहीं घुमाओं पगली, तोर मतलब मैं कतका मया करथव तेका भगवान जानत होही, तैं तोर सोच गलत हे सब चीज हे। तुमन घुमाथा, मोर पीछे में लड़की घुमाथा, काम जाए के बहाना में तुमन घूमे जाथा, खूंटाघाट जाथा, ओखर संग घूमे बर। मैं फालतू हव ना, घर में रहिथव, काम बुता करथव, तो अब खाना बनाथव, अउ तुमन मस्त लड़की से घूमे बर जाथा। कोन तोका खेला देथे, समझ में नहीं आए। आँखी में देखा है तो पतियाए आदमी है। मैं देखे हव, तुहर फोटो देखे हव, तुहर दुनों जी कैसे चिपक चिपक के खिंचाए हव। ये राजू के करस्तानी थोड़ा है। पीछे कुछ ना कुछ ये करे होही। चल, अरे कोई के बात मत है, बिल्कुल मत है, चुप हो जा। अरे मोर डौकी भी रहने दे, मत छू तैं मोला, मत छू। जा ओकरे संग। तब तू अगर मैं जात हो गई। मैं तोर बर इतना कुछ करे हव, ओखर बदला म तैं मोला धोखा दिए, मोर पीछे लड़की घुमात हस। एक काम कर ले, वो लड़की ला बुला ले अउ यहाँ रख ले, मैं हर जात हव। ओला रख ले। एक कते इज्जत काबर करथे? ये बोला था तेने सही बात है। फिर चल, एका बंद कर। का हे, महूँ ओखर चक्कर में आ गए रहे। का हे, अब एती तेती में सब, ये अपन आंसू बंद कर, बात के अब जेन हो गए तेन। अब तोला सही बात है तो पता चल गई जी, है कि नहीं? दरअसल मैं उस शहर के टूरी के चक्कर में ना काम में जात रहे हूँ, जेन भी अपन दुकान में जात रहे, तो लड़की आई मोर से मुलाकात करी, तो वही मना ओखर लंगन थोड़ा फंस गए रहे, शहर के लड़की है। बाकी मोर हर रीजन का तैं जान डरे। एक दिन ये बात है तो गंदा चीज है, बहुत जल्दी ओपन होथे। फिर अब कैसे करबे, देख अब मोर बाई है, तहीं संग देबे, दुनिया संग नहीं देवे जी। चल चुप हो जा, जे भी गलती होइस है, मैं तो लंगन पाँव मत छू, पाँव मत छू। ये करत हूँ, जेन भी होई, ये देख कान चिपा है। आज के बाद मैं कोई लड़की ला नहीं देखा हूँ नजर उठा के, मोला क्षमा कर दे एक बार। अउ अगर देखे आज के बाद दूसरा लड़की ला, तो मोला तो नहीं पाए। अरे, इसना मत बोल पगली, इसना काबर बोला? मैं कोई लड़की के नहीं देखा हूँ, मोर वादा है, हाँ। ठीक है ना? हाँ।